हाँ छट्टू, का दा? भैया, मोला एक ठो गुलाब चाहिए। अच्छा, गुलाब के फूल। अच्छा, ते नवा नवा प्यार लगत हे। हाँ बड़े। फेर ते निच्चट गरीब लगत हस यार, एकदम फटीचर लगत हस। तोला देख के लगत नहीं कि तोर से कोनो टूरी सेट होही। सुन ना, औकात के बात मत कर। इतना औकात हे ना कि तोर दुकान ला खरीद के दूसरा आदमी ल डबल रेट में बेच सकत हूँ मैं। औकात के बात मत करते हैं तो मैं। भाई, भाई, ऐसे मैं नहीं बोलत हूँ, ऐसे वो लड़की मन बोलही। काहे लड़की मन ना गिफ्ट देख के लड़का के स्टैंडर्ड ला यही करथे, जज, समझत हस, है ना? अब लड़का कहा यार, 20 रुपया वाले गुलाब यार, 20 रुपया वाले गुलाब ला ते देबे, त का सोचही लड़की मन हा, ये फटीचर घर के, ये का मोर खर्चा ल उठा सकही, ये का मोर से प्यार कर सकही, ये सोचथे ना, त थोड़ा बढ़िया बढ़िया दे ना यार। मतलब ते कहना का चाहत हस? अरे भाई, मोर कहे के मतलब है, जैसे तोर नवा नवा प्यार है ना, गिफ्ट भी एकदम स्पेशल होना चाहिए। त का दंव भैया, तहीं बता ना। तो गुलाब के सेंट दे, अबे जानही ना कि तोर से कतका मया करथे। कतका होइस भैया? बस एक ही ठन बस चीज यार, गुलाब बस देबे यार। त अउ का दंव? मैं हा ना, एक टेडी बियर, एला का हे रात कन पोटार के सुतही ना, तोरे याद आही। पर्स, तो ते सामान ला इही म धरही। घड़ी, एला पहिरही ना, हर टाइम तोला याद करही। चॉकलेट, एला खाही, तोर याद में दिन भर हमेशा मीठा मीठा एकदम खोए रही, माँ कसम। एक परफ्यूम रख, एला लगाही ना खुशबू में, आहा हा हा। अब बस, बस, अरे यार, रुक दादा, रुक। हो गया? हो गया, अब बिल बनाते हैं। बिल बनाओ। टेडी बियर, चॉकलेट, घड़ी, परफ्यूम, गुलाब, पर्स। हाँ, टोटल होइस भाई 17,052 रुपया। 17,052? अरे यार, महंगा महंगा। देख, प्यार एक बार होथे, यही तो याद करही। अरे बस रे दादा, कुछ डिस्काउंट उस्काउंट करे मा। अब तो पहला पहला प्यार है ना, चल तोर ऊपर 2 रुपया के एकदम डिस्काउंट। 2 रुपया डिस्काउंट। ये 2 रुपया माइनस, हाँ, टोटल होइस 17,050 रुपया। ए, ले रे दादा, धर तोर पैसा ले ले। पैक करे मन ला। हाँ भाई। का करूँ मैं? अउ आबे भाई, अउ सुन ना, तोर दोस्त यार मन ला भी भेजबे। अतका गिफ्ट ल दूहूँ तो मोर सेटिंग जिंदगी भर चलही ना। अरे चलही का, दौड़ही दौड़ही, लाइफ टाइम पूरा चलही। चल पैक कर जल्दी जल्दी। हाँ। ठीक। हाँ भाई, का दंव? गुलाब दिखा देता हूँ। गुलाब? हाँ। Valentine day? हाँ यार। ओहो। इसे करबे जरूरी। भारी स्पेशल। हाँ। मैं जोन लावत हूँ, देखत हूँ, खाली एक ठन गुलाब देवत हे यार सब झन। तो कैसे देगा? एक ठन तो एक ठन का हो यार, पूरा गुलाब के सेट दे ना ते हा। दिखा दे। ये रख, एला दे। चलही, ये तो अच्छा है। चलही। और पूरा जबरदस्त हफ्ता चलत, हफ्ता वाला नहीं पूरा यार, एक एक हफ्ता में एक एक ठन ऐसे ऐसे देबे। ऐसे? तो वो तो डेली हिसाब देवत रहिबो ना का? नहीं तो आज लेके जा, कल के का है, महंगा हो जीता। दिखा दे। ले रहन दे ला, बिल बना दे। बिल बना दे? हाँ। भैया, ए भैया, गुलाब फूल दे दे गा। तहू ल एक ठो चाहिए? एक ठो नहीं, पूरा सेट दे दे। ओहो, क्या बात है। त के झन हे ता? वो बहुत झन हे ना। तब तो ज्यादा सामान लगही। दे दे ना। ए, 7000। ये ले। भैया, भैया, एक ठो गुलाब के फूल देना। बस एक ठो गुलाब यार, पूरा सेट रख। हाँ, रुक, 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 रुक। ते ना भैया, बेवकूफ मन ला बनाए कर, जेकर मन के नवा नवा सेटिंग। हमर तो 5 साल हो गए चलत यार। त का दाम था? एक ठो सफेद के गुलाब फूल दे बस। सफेद गुलाब? वैलेंटाइन में पूरा लाल के गुलाब चलथे, सफेद गुलाब ला काय करबे? अरे, लाल गुलाब धर के जाबे ना, दल वाले मन पीट देथे। सफेद गुलाब धर के जा अउ सुख शांति से वैलेंटाइन डे मना का। 20 रुपया होइस दे। ले ले। यही बर पहली जाने 20 रुपया बेचे। हाँ भाई, का गिफ्ट पैक कराऊँ? गिफ्ट? का चीज के गिफ्ट? वैलेंटाइन डे चलत हे, गिफ्ट विफ्ट नहीं लेवा जाए? हाँ, वैलेंटाइन डे भाई, हमर मन के तो बिहाव हो गए, वैलेंटाइन डे कब के सिरा गए हमर मन के। तभो ले कुछ तो प्लानिंग करके रखे हो ना, का गिफ्ट दंव बता। अपन प्लानिंग बतावंव? तोला हमर प्लानिंग जानना है? देख, स्पीकर में डाला था। हेलो। हेलो। हाँ, काय लाना रहिसे आज? कितनी बार समझाऊं, एक काम भी ढंग से नहीं कर सकते। बाजार भेजी थी सामान लेने और वो भी भूल गए। 1 किलो आलू लाना है, 2 किलो टमाटर लाना है और धनिया लेना है। और हाँ, धनिया का पैसा दे के ना आ जाना। और जल्दी आओ घर, मुझे खाना बनाना है। हाँ, हाँ, त बाकी खाना बना ना, मैं सब्जी लेके पहुँचत हूँ। भूल गए क्या, घर में बर्तन पड़े हैं, आकर बर्तन धुलो तभी खाना मिलेगा। और हाँ, झंडू बाम लाना मत भूलना, तुम्हारे सिर दर्द के कारण मैं रात भर नहीं सो पाऊंगी। ये ले भाई, झंडू बाम। एकदम प्लानिंग। कतना होइस? नहीं लागे भाई, तैं फ्री में लेके जा, तहीं लगा ला जा, मोर डहर ले फ्री। हाँ। ओ दाऊ जी, क्या बात? बिकट पैसा छापत हस। ए, वैलेंटाइन डे के हफ्ता चलत ना। तो तोला वैलेंटाइन डे से का लेना देना है? वैलेंटाइन डे के तो समर्थन घलो नहीं करे। अब आदमी मन ला कतको समझा ले, ओमन समझे नहीं। ये वैलेंटाइन डे हमर नो है। अब दुनिया भर के आदमी मन हमर संस्कृति ला अपनावत हे, हमर आदमी मन विदेशी चूतरा ला अपनावत हे। अब आदमी मन मूरख बनत हे, तो ओकर मूरख बनाए में हमला कमावत हन, त हमला कमाए में कोई हर्ज नहीं है। सही है भाई, न बाप बड़ा न भैया, सबसे बड़ा रुपया। अउ हाथ लक्ष्मी कोन ना बोले। सुन, आज के पार्टी खर्चा तोर। चल। चल ना तो उठ ना। चल, चल। गुलाब देना भैया एक ठो। ओहो, नवा नवा प्यारे लगत हे। नवा से। अबे नीचे मारे बहुत। पूरा गुलाब के सेट रखने, पूरा देना कहीं ला यार। हैं? अबे मोर डहर देख बे। अब भैया, का देखावं? भैया नहीं बोलना बे, भैया कह रहा है। हाँ, छोटे, छोटे। एक ठो गुलाब में का होही यार? पूरा सेट ले। डायलॉग बता ना। बस एक ठो गुलाब फूल यार, पूरा सेट रख ना। अरे चल, एक्शन बनी। एक्शन। भैया, हाँ। एक ठो गुलाब के फूल दे। बस एक ठो गुलाब फूल यार, पूरा सेट रख ना। अरे, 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 ये सब। चल, एक्शन। भैया, एक ठो सफेद गुलाब, अरे यार, सफेदे बोल रहे हो पहले। बस एक ठो गुलाब के फूल दे। बस एक ठो बस यार। हाँ। अब एक ठन मांगे है सफेद के कि लाल के, त घंटा जाना। सफेद के केट होले। कहाँ के है? चल निकाल। साला छिछोरा आशिक। इसने ही नहीं चला धंधा पानी। चल धर, 10। अरे, 200 रुपये।